जैसे कि रउरा सभे जानत तानी पूरे भारतवर्ष में हर्षो उल्लास के साथ छठ महापर्व मनावल जा रहल बा। प्रत्येक लोग माथा टेक के धन्य धान्य के प्राप्ति खातिर छठी माई से कामना करता लो, दीर्घायु खातिर, स्वस्थ रहे खातिर कामना कर रहल बा लो। वैसे ही एगो भोजपुरी इंडस्ट्री से बहुत बड़ा खबर निकल के आ रहल बा, जौन ब्रेकिंग न्यूज बा। तो रउरा सभे से बता रहल बानी कि भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार कहे वाला यानी पवन सिंह जी और उनकर दूसर की पत्नी ज्योति सिंह जी एगो फोटो के माध्यम से नजर आ रहल बालो, जौना में पवन सिंह जी के माता जी और साथे साथे उनकर दूसर की पत्नी ज्योति सिंह और पवन सिंह एक साथ छठ मनावत नजर आ रहल बालो। जी हाँ, तो क्यास ई लगावल जा रहल बा कि अब पवन सिंह जी और ज्योति सिंह जी के बीच के जो तकरार रहल, दूरिया रहल, वो काफी दूर हो चुकल बा और पवन सिंह जी और ज्योति सिंह जी एक दूजे के होखे वाला बालो, यानी कि पुनः वो लोग इनके जन बीच के तकरार रहल वो खत्म हो चुकल बा। जी हाँ, इनमें का कुछ सत्यता बा, अभी तक तो एक पुष्टि नहीं हो पा रहल, लेकिन जैसे भी खबर निकल के रउरा सभे के बीच हम जरूर बताएं। तब तक खातिर रउरा सभे के न्यूज कैसा लागल कमेंट बॉक्स में आप राय रखें। साथे साथे भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं करी तो सब्सक्राइब कर दे, वीडियो के लाइक कर दी और ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।